First Thessalonians chapter 5 verse 24. साणे तुमका आपोणे दिला तो सदांच विश्वासी तशी आसता हे तो करतलोस. Luke chapter 10 verse 1 and 2. हाचे उपरांत सोमयान 70 जणांक नेमले आणि आपूण वेसो असतो तर हर एक शहराक आणि हळ्ळेक तांकां दोगा दोगा लेखान आपणा मुखार दडले. तांकां तो सांगी लागलो पिकावळ यथेश्ट असा पूण वावराडी थोडेच देखून पिकाच्या दर्या लागीं ताणे आपल्या पिकाच्या शेतांक वावराडी दवडच्याक मागा. First Thessalonians chapter 5 verse 10. आम्ही जिवंत आसूं वा मोरू वसू ताच्या सांगाता आम्ही जिये जाय पूण तो आमच्या पासत मेलो. First Thessalonians chapter 5 verse 6. देखून हेरा मरी आम्ही नीद काडूंक नजो बागार जागृत आनी चतुर रवया. First Thessalonians chapter 5 verse 7. नित्यले रातीचे न्हिदतात आमाल जातले रातीचे आमाल जातात. First Thessalonians chapter 5 verse 8. पूण दिसा उजवाडाची आम्ही नीद सांबाळून रावया भावार्थाचे आनी मोगाचे कवच आमी नेसया ताच्या वेचो बरवसो जावन आमचे शिरास्त्राण. Acts of Apostles chapter 16 verse 31. ताणे म्हळे सोम्या जेजूचेर बावार दवर तवळ तू बचाव जातलोय आणि तुझे घराणेय बचाव जातले. दुआप्रमाणे शुभवार्ता चॅप्टर 1 1 to 5. वेळा काळा परबे सोबदो आसलो सोबदू देवासवे आसलो सोबदू देव जावन आसलो. वेळा काळा पुर्वीस तो देवासवे आसलो. सर्व वस्तू ताचे मारिफात रचून चल्ल्यो आनी रचलेली खंयचीच वस्तू ताचे वेणे आयलेली ना. रचलेले हर एक वस्तून ताचे तावन जीव जडलो आणि तो जिविस मनशा कळाचो उसवाड जावंक पावलो. तो उसवाड काळोखांत प्रकाशता ताका आटापोवंक काळोखान इम्ती जाले ना. आणि सबदू मनीस जालो आणि आमचे मदे जियेलो आणि कृपेन आणि सतान भरलेली ताची महिमा आमी देखली. महिमा बापाच्या एकल्याच पुताक सहज जाल्ली.